जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में साक्षी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो? उम्मीद करथों सब बढ़िया हो, मस्त और स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज जो ब्लॉग है हमन के अचानक से ही प्लानिंग बन गिस कि घूमे जाबो करके। और कहाँ घूमे जाबो? हमर गाँव में ही घूमे जाबो, लेकिन हमर गाँव में भी एक स्पेशल जगह है जहाँ हमन बचपन में बहुत जान, अभी कुछ साल से मैं नहीं गे रहे हूँ। तो संगवारी हो, हमन के प्लान जो है वो रात के ही बन गए है और अभी आने वाला है मोर सहेली है, आप मन तो जानते हो और मोर ब्लॉग में हमेशा देखते हो, तो समझ ही गए हो काकर बात करत हूँ मैं। हाँ, मतलब कि रोशनी की बात करत हूँ, मोरेच नाम लेत रहे साक्षी करके। मिस्टेक कभू कभू ऐसने हो जाथे संगवारी हो। तो चलो ब्लॉग में बने रहो। और अभी ओमन आत नहीं है, 1:30 बज गए है और आधा घंटा आधा घंटा करके मेकअप लगाए में करत है टाइम ओमन हा। और भैया मन भी आने वाला है। ऐसे संगवारी हो, फाइनली ओमन हा आत हेवय 2 घंटा बाद। मैं बाल ला गर्मी लगत हे, फोल्ड कर दिए। चलो तो अब खोल लेत हूँ, तहले फिर जाबो हमन घूमे ला। मैं बाहर बैठ, दादा चला चला, एती आत ही, तै नहीं जाथस रे, नहीं जाथस रे, हमें जब हम तीनों कोई बस जाबो। मैं गौरव संग बैठे हाँ, और रोशनी हो देख सकत हो आगे में भैया खा लेते। चलो तो ब्लॉग बने रहो कंटिन्यू। ए माँ गिरा दो। ना ना ना, मोला मत गिराबे दादा, एक तो ऐसे हाल है भाई। अतका काबर रुके हन, देख सकत हो। जा मैडम लेके आ, भैया भी हवे पीछे बा। कैसे कर देते, मोला उतारे नहीं, अपने उतर जाते ले। लेकिन ना, हाँ, फोटो अउ ओमा बहुत अलग है ना भैया। हाँ? फोटो अउ का बोलथे सामने मा। रियल होता। बहुत बड़े फैन है, कहीं होती होती ब्लॉग में कहीं। दादा, इसने बेइज्जती हो चले गए जो भी। अरे सुन ना, एक ठो बात कहत हूँ। का कहत हस बोल। एमन सुंदरी तोर दर्शक। दर्शक मन सुंदरी का। वहाँ चढ़ के फेर नीचे उतरत हन हमन। हाँ, ये देख सकत हो आप मन हा, ओती पीछे ऊपर है, अब एती नीचे ढलान जात हन हमन। और ये तरफ है टंकी बड़े से, वो अपन अकेला अकेला हाँसत हे संगवारी हो रोशनी हा। देख पीछे तो। हाँ, पानी लेकिन अच्छा दिखत है दिखे बर। तो समझ आते। उंडला तो किसे ले होता। बहुत है भाई, उंडला ते भाई, कहते मुँह। हमन पहुंच गए नीचे। इमा जाबो भाई, गिरा सीढ़ी, हमन जामा मल गिर हुई जाबो। ए देखो संगवारी हो, एकर व्यू मस्त लगा। आहा, लेकिन थोड़ा सा धूप बस थोड़ा सा डिस्टर्ब कर दिस हमन ला, बाकी सब कुछ अच्छा है। कैसे करो? अरे ए नारा, ए नारा, ए रोशनी, अरे बोला ले अंतर है। फोटो खींचा, हाँ, कहा रोशनी पहले पोज मार के। अब बेचारा भैया धरा दिए समोसा ला। रिसाक घर जाथे। अरे हो, घाम म रेंगत जावत हन हमन हा। हाँ, एक चीज अउ है संगवारी हो। ए देखो, ए रे, काय पता है बोइर पेड़े फंस गई सभी। त संगवारी हो, हमन के जो डैम हवय, तिहाँ ला बिकट सारा बोइर के पेड़ हवय, बोइर के खदान कहना चाहिए। अउ यहाँ भी खनन के कार्य होत रहिस हे बांध बनाए बर, लेकिन थोड़ा सा कुछ रीजन के वजह से रुक गए हे, वरना हमन के गांव जो है ओहा टूरिस्ट प्लेस रहतिस, काहे कि ओ तरफ भी गार्डन वार्डन भी बने हे और अभी बंद हे, एकर वजह से वहाँ जाना अलाउ नहीं है। अगर जात बनही तो जाबो और आप मन ला दिखाबो संगवारी हो। अउ अभी तो हमन नीचे जाने वाला हन, गौरव ओती है। अब ओमन के देखो दूर से दिखात होही, ओमन ह सेल्फी खिंचात आत हे संगवारी हो, अंकुर भैया अउ रोशनी ह। अउ गौरव एती अकेला बिंदास प्राणी बन गए हेवय। चलो तो आगे वीडियो में बने रहो कंटिन्यू। परसा पेड़ अउ ये हरे है सीढ़ी, अब मैं चढ़त हूँ। चलो ये देखो कितना मस्त लगत ना, एकदम तबाही नजारा है। संगवारी हो, अब जाथन नीचे, अब आप मन भी कैसे लगत नजारा कमेंट करके बताओ, एकदम अच्छा है ना। चल, चल, चल। हाँ, कति कति लेते देखना संगवारी हो। मैं एती हाँ, यू कतिक नजारा अच्छा देखो, पत्थर हेवय पत्थर, चर चर जरत लेकिन धूप म संगवारी हो। अउ ए कति चलो, अब नीचे आओ, नीचे पछी सब कति घुमात हव। ओ कति देखा संगवारी हो, ओ कति हवय का पानी जाए के पुल हवय, का कहिथे तेन मैं नहीं जाना, तुमन जानथव त कमेंट करके बताओ, ठीक है संगवारी हो। चला, ओहू मन ला दिखा दे, ओहू मन ला कैसे ओमन आ नहीं सकत, का लगत हे भाई। आवा न वो। आत जाथन हो कहा संगवारी हो, चला लो रो। गौरव कैमरा धरे संगवारी हो, अब मैं जात हूँ आगे। पर एती टाइप के दिखत ना संगवारी हो, कैसे दिखत हो कमेंट करके बताओ, ठीक है? चलो अब हमन पानी के पास जावत हन संगवारी हो। दिनेश भर संगवारी हो नहीं कहा, कैसे लगत हे व्यू बताओ, ठीक है? अउ हाँ संगवारी हो, मोर आसपास के जेमन होहा पामगढ़ या हमर जांजगीर डिस्ट्रिक्ट के जेन भी, और आ सकथा है यहाँ घूमे ला, काहे के मस्त नजारा है। और खास करके जब पानी वानी गिरे रहिथे तब तो अउ अच्छा रहिथे नजारा यहाँ के देखे लायक। और जो पानी रही, वाओ, एकदम पानी देख सकते हो। तो संगवारी हो, मैं सीढ़िया से ना चढ़ के, एमा चढ़ के जाता हूँ ऊपर। चलो देखथन कतका दूर तक जा सकता हूँ मैं। मजा आथे बहुत ज्यादा, लेकिन गर्मी भी बहुत ज्यादा है संगवारी हो। बरसात के मौसम में गर्मी कहत हे संगवारी हो। चलो तो ब्लॉग में आप मन रहा कंटिन्यू। और कोती देखो संगवारी हो, रोशनी फोटो खिंचात हो अभी पोज देके। चलो तो, अरे हो रोशनी कैसे पोज देथे। कैमरा से देख संगवारी हो, सुना मोर भैया का कहना चाहत हवय। एती मोला देख, एती एती कुछ बोलना चाहत हस पर्सनली? ले तो मोर संगवारी मन कही। हेलो संगवारी हो, फाइनली हमन दादापुर हम पहली बार डैम देखे आए रहन, देखेन, लेकिन पानी कम रहिस हे। हाँ सही बात है, ये बात तो है, जबकि बरसात चलत हे, है ना भैया? ता का अभी सेल्फी में मगन हे ने मन, हाँ। आँखी मन के बन गए। अब भैया कान नाक ला तोपत हे, मतलब धोवत होती देखा, वही बनाइस हे हमन के सब रील ला। अब एती देखो, पेट पूजा चलत संगवारी हो, देख सकत हो। मैं ऊपर चढ़त हँव का, करिया ही नहीं तो मुँह ह। ए देखो संगवारी हो का का हवय। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हँव, ठीक है? धूप अत्ती आथे, आँख में मिला नहीं सकत हँव सूरज से, तो चलो आप मन ला दिखात हँव, ठीक है? ए भजिया में चांटी आगे हवय, तभो ले हमन खा लेथन। कौन कौन कहा बतावा चांटी वाला भजिया? चांटी पर के रोशनी नहीं खाव खात, लेकिन मैं खावत संगवारी हो। और हमको भी महू खाथे दे। देख लेबो। एकर शरीर ला जरूरत हे, मोर शरीर ला जरूरत नहीं। हाँ संगवारी हो, थोकन मांस दे दे। अरे विटामिन ए बी सी खाहा त ठीक रही। का पता मैं का विटामिन हे तेला। वो चांटी नहीं। चांटी खा ले आँख के रोशनी बढ़थे। आँखी के बढ़बे नहीं कर देखो। आँख के रोशनी बढ़थे संगवारी हो, रोशनी के आँखी तेज हवय। रोशनी के आँखी घटथे। रोशनी के आँखी घटथे कहा थे। अब देखो ओती रोशनी सूत के फोटो खिंचाथे, देखो दिखात हँव दे। स्लोमो बनाथे, हाँ। उदासीन प्राणी वाला गाना डालहूँ कहाथे संगवारी हो। अब भैया शूट कर करके परेशान हे, कहाथे एतका एतका कन तो हमन क्रिकेट खेले म करिया नहीं होवन कहाथे। अतका घाम म हमन धर के लान गौरव भैया ला। हाय देखो कैसे किंदरत हे भाई। अउ संगवारी हो एक चीज अउ खासियत बतावां, ए जगह चिल्लाहा ना त आवाज पूरा गूंजथे। चिल्ला के दिखाओ, का चिल्लाओ? साक्षी! आइस आवाज? आइस हो है, आइस हो धनी, आइस कमेंट करके बताओ, ठीक है? अउ अभी तक के महू जाथे एक ठो स्लोमो शूट करवाहूँ दोस्त वाला संगवारी हो। खैर मोला हो, अब हमन घर जाबो। आए रोशनी मोर करतूत स्लोमो के चक्कर में होमो हो गए। अब हमन पूरा भीग गए हैं, देख सकते हो, दिखात होही। भीगे भीगे बाल मेरे गाना चलते हैं। क्या तो दोनों के ला, एक हाथ में एती पकड़े हैं, एक हाथ ऐसे पकड़े। रोशनी है अंकु भैया ला। कैसा? हाँ, मोर कान ह बाजत रे। मोर कान ह बाजत हे भाई। हाँ, मोबाइल। तो हमने इस पानी में नहा के अपने चेहरे को काला कर लिया है। रोशनी का भी चेहरा काला हो गया है और मेरा भी, मतलब संगवारी हो, मोरो चेहरा काला हो गया है। अब क्रीम पाउडर पोत के अब क्रीम पाउडर गोद के गोरियाबो। अब गौरव गाड़ी लेके आगे संगवारी हो, अब घर चलते हैं। वैसे संगवारी हो, हमन आ रहे हैं रील बनाए बर अपन गांव के प्रसिद्ध जगह, एकदम फेमस है संगवारी हो। चलो गौरव बैठ, गौरव हाइब्रिड के टेंशन आगे संगवारी हो, क्रिकेट खेले नहीं पाए करके। अब मैं बैठ जाता गाड़ी में, एकदम ढलान है जो रे। जय माता रानी, हाय हाय बजरंग बली। उतार गेन हमन। संगवारी हो, वीडियो ला एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, और मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ।